कई मित्र, कई मित्र ओळी यार, ताली मित्र अनेक। मुंह आगे आदर करे, ने पीछे काढ़े गाळ। ऐसे कपटी मित्र को सांवरा मुंडो दीजे। जो कई मित्र, कई मित्र ओळिया, ताली मित्र अनेक। भीड़ पड़्यो दुख बांट ले, बो 100 लाखों में एक। जो भीड़ पड़े जिना काम आवे, बो मित्र है। इयां तो कई मित्र है, कई मित्र ओळिया, ताली मित्र है अनेक। ताली मित्र तो अनेक है, जो मिलने वाला है नी मित्र ही है। पण असली मित्र बो है, अबखी पड़े न काम आवे, अबखी पड़े न आडो आवे। सच्चो मित्र बो है। कई मित्र तो एड़ा होवे, देखो मुंडे माथे तो बखाण करे, हैं, होभावो करे, हैं, आगो जे जना बेटा सीधी गाळ काढे। तो एड़ा कपटी मित्रों रो तो परमात्मा मुंडो ही बाळे बोंगो आगो राखे, मिलणे ही नी दे। हे भगवान, जो मित्र बणावे तो एड़ो असली बणावे, जो कपटी मत बणाए। असली को जरदी तो हरदी तजे, खटरज तजे न आंब। असली तो ओगण न तजे, गुण न तजे कुलाब। असली आदमी होयो, बो कदे ही ओगण कियोड़ियो है नी, बो धके नी लाया करे। कदी गुण कियो है, 10 बार ओगण कियो है, पण एक बार ही बींगे गुण कर दियो है, तो बो बी आदमी रा बे गुण गाई, ओगण कदी नी लावे। नकली होवे, जके रे थे 100 बार तो गुण कियो है, पण एक बार भूल रे में ओगण हो गयो है थोड़ो घणो पहिए बिरो, तो बो बी ओगण ने आगे लाई, जिती मिल्यो, जिती धक्यो, अर मिनखों आगे ही, बो मेरे फलाणो इण नुकसान कियो, फलाणो मेरे जके दिन फायदो वे हो, इण आडी दीवी। पण बींगे 100 फायदा किया, बे नी गिणावे। जना कह्यो, असली तो हरदी तो जरदी तजे, खटरज तजे न आंब। असली तो कदे ही ओगण न तजे, गुण न तजे कुलाल। कुलाल होय जको बो गुण ने कदे ही धके नी लावे, ओगण ही लाए। हळद है जकी कदे ही आपरो खटियास नी गमाया करे। आंबो है चाहे कितो ही है तो बो खटियास आपरो नी तज्या करे। जना ए अगलो भी कहतोणो है कि भाई असली आदमी होयो बो ओगण ने कदे ही आगो नी काढ़्या करे। गुण ओगण ने मतलब दिल रे में दबायोड़ो राखी, अर बो दिल माथे ही नी लावे। गुण धकले रे कियोड़ो है, 100 बार में एक बार ही गुण कियोड़ो है, पण बो गुण धके लाई के फलाणो आदमी एड़ो भलो है, मेरो फलाणो गुण कियो, जके दिन फलाणो इतो मेरे फायदो कियो। अर बे 100 बार कई नुकसान कर दिया बींगा, पण बो नी गिणावे। क्यों? बींगो बो आदत ही नी है। असली है जके रो बो स्वभाव ही नी है, बा आदत ही नी है, बो बीरो लखण भी नी है। जको नकली है, बीरो गुण गाणे रो स्वभाव नी है, बींगो ओगण गाणे रो स्वभाव है, बींगो किने बुरो करणे रो स्वभाव है, बींगो किने नुकसान करणे रो स्वभाव है। अलग-अलग मिनखों रा स्वभाव होया करे, अलग-अलग मिनखों री मतलब रीति होया करे, अलग-अलग प्रकृति रा होया करे, अपनी-अपनी प्रकृति, अपना-अपना स्वभाव अलग होया करे। जना अच्छो होई, वो अच्छाई कदे ही नी भूले, बुराई आलो कदे ही बुराई आपरी छोड़्या नी करे। चाहे फोड़ा पड़ जी ही, पण गुण बे ही रही। मतलब बीने फोड़ा पड़ने हूँ गुण तो बे पहली है जका ही रही। मतलब काम करने हूँ फोड़ा पड़े तो वो स्वभाव जरूर बदलिया करे। तो सब मेरे भाइयों, प्रेम भरा राम राम है, सच्ची बात है तो लाइक करना, आगे शेयर करना, अन आपने झूठी निंगे आवे तो कहीं मत करना।